नित्यपुट्टाङ्करीषिणी ईश्वरेकं सर्वभूतानां समर्पयामि समर्पयामि वस्त्रयुगलं समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि बालगणपतये नमः तरुणगणपतये नमः भक्तगणपतये नमः वीरगणपतये नमः शक्तिगणपतये नमः गजगणपतये नमः मंगलगणपतये नमः चक्रगणपतये नमः क्षिप्रगणपतये नमः भैरवगणपतये नमः ओम रक्तगणपतये नमः महागणपतये नमः लवणेशगणपतये नमः धनगणपतये नमः ऊर्ध्वगणपतये नमः वल्लभगणपतये नमः गणपतये नमः परिमले पत्रपुष्पाणि समर्पयामि धूपमाग्रहापयामि गं गणेशाय नमः गजमुखाय नमः ऊर्ध्ववस्तुवः यथाभागं निवेदयामि अनन्तरमादमनेदं समर्पयामि ॐ देवदेवसुतं देवं जगद्विघ्नविनायकम् अस्य रूपं महाकायं सूर्यकोटिसमप्रभम् वाहनदेवेश शिवपुत्रविनायक सर्वविघ्नप्रदं ते गणायक नमोऽस्तुते अभीष्टसिद्धिवरद महागणपतये नमः दिव्यमङ्गलकर्पूरज्योतिः ॐ नमो प्राणपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते स्वलम्भोदराय कलद्दानगण्डं विलत्रङ्गषण्डं तलस्तारशुण्डं जगन्तानशुण्डं गणदन्तकाण्डं विफल्पङ्कजण्डं शिवप्रेमपिण्डं भजे वक्रतुण्डं राजगणपतिमहं भजे महाराजगणपतिमहं भजे राजगणपतिमहं भजे